जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं योगेंद्र अंधारे। केंद्रीय सूचना प्रसारण, खेल अउ युवा मामला मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज रायपुर म नेहरू युवा केंद्र डहार ले आयोजित एक कार्यक्रम इंडिया @2047 म युवा मन ले गोठबात करीन। ए मौका म केंद्रीय मंत्री ह किहीन कि रोजगार बर शिक्षा म कौशल विकास ल बढ़ावा दे जात हे। संवाद कार्यक्रम के दौरान श्री ठाकुर ह विद्यार्थी अउ शिक्षक मन बर बनाए गे बहुउपयोगी मोबाइल एप्लीकेशन के शुभारंभ करीन। केंद्रीय मंत्री अनुराग सिंह ठाकुर ह आज रायपुर म यूथ 20 परामर्श कार्यक्रम म घलोक शामिल होइन। ये कार्यक्रम भारतीय प्रबंधन संस्थान, आईआईएम रायपुर डहार ले आयोजित करे जावत हे। नवा रायपुर म आयोजित कांग्रेस के राष्ट्रीय महाअधिवेशन म आज दूसर दिन पार्टी के संविधान म बदलाव बर प्रस्ताव पेश करे गीस। एखर तहत पार्टी के जम्मो पद म 50 प्रतिशत आरक्षण लागू करे जाही। एमा अनुसूचित जाति, अनुसूचित जनजाति, अन्य पिछड़ा वर्ग समेत महिला अउ युवा मन ल जगह दे जाही। सुकमा जिला के जगरगुंडा म सुरक्षा बल अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म डीआरजी के तीन जवान शहीद हो गे हे। उहें, सुरक्षा बल ह ए मुठभेड़ म पांच ले छह माओवादी मन के मारे जाए के दावा करत हे। अंतर्राष्ट्रीय महिला दिवस के मौका म महिला अउ बाल विकास विभाग डहार ले अवइया 27 फरवरी ले 4 मार्च तक राजधानी रायपुर म आने-आने कार्यक्रम के आयोजन करे जाही। ए दौरान शंकर नगर के बीटीआई मैदान म राज्य स्तरीय महिला मड़ई के आयोजन होही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश-विदेश के श्रोता मन ले अपन विचार साझा करही। अउ भारतीय थल सेना डहार ले छत्तीसगढ़ के सोल्जर, तकनीकी नर्सिंग असिस्टेंट अउ नर्सिंग असिस्टेंट वेट के लिखित परीक्षा काली 26 फरवरी के आयोजित करे जाही। ये परीक्षा नवा रायपुर स्थित आर्मी रिक्रूटमेंट ऑफिस म होही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।